बाली नाई हार के हलाली नाई। पावर स्टार पवन सिंह के फैन जिस चीज का बेसब्री से इंतजार कर रहे थे, आखिरकार पावर स्टार पवन सिंह ने करके दिखा दिया। पावर स्टार पवन सिंह के फैन ये इंतजार कर रहे थे कि पावर स्टार पवन सिंह एक ऐसा गाना लाए कि भोजपुरी इंडस्ट्री में भूचाल मचे। साड़ी न लैला राजा तो के का और भूचाल मच गिल बा। पावर स्टार पवन सिंह जो नयका गाना आइल बन भाई, सोशल मीडिया पर हड़कम मचल बा कि पावर स्टार पवन सिंह आखिर का कदलन कि सब ये गाना साइड हट गया। हाँ भाई, पावर स्टार पवन सिंह के बहुत ही बेहतरीन बेस्ट लेवल के गाना आइल बा, जो गाना का नाम है पापे परी। और ये गाना के सामने सब कोई ये गाना फेल बा। शासन चली न कबो भाषण काहे से कि पावर स्टार पवन सिंह ई गाना खातिर बहुत ज्यादा मेहनत कइलन। आ गाना भाई सुनला के बाद एक पीस गाना लागत। अगर ऐसा गाना पवन सिंह 10 गोला दिलन तो भोजपुरी इंडस्ट्री में आधा से अधिक गायक खत्म हो जाए। काहे से कि पवन सिंह के गाना के अलावा केहू कोई सुनबे ना करी। जबरदस्त तगड़ा गाना बा, म्यूजिक मोहल्ला से पावर स्टार पवन सिंह के गाना आइल बा। अगर अभी तक नहीं सुननु गाना तो गाना सुनो। अगर पवन सिंह के तू कट्टर वाला फैन हो भाई, भइला यावारा पवन लागे दो। पवन सिंह का ही गाना सुनो, म्यूजिक मोहल्ला से आइल बा, हिला दिले बा भाई पूरा भोजपुरी इंडस्ट्री, पूरा हिंदुस्तानों हिलाई। काहे कि गाना कुछ अलग लेवल के बा। इंस्टाग्राम पर गाना आवते, सोशल मीडिया पर आवते वायरल होखे लागल, बहुत तेजी से आग के तरफ फैले लागल गाना। और ई गाना के लिखले बड़े आशुतोष तिवारी, म्यूजिक दिले बड़े प्रियांशु सिंह। भाई आशुतोष तिवारी के कलम में ऊ जादू बा। आ प्रियांशु भाई ऐसा म्यूजिक कंपोज करके पावर स्टार पवन सिंह के देता रहन भाई कि कोई फरियावता नहीं के पवन सिंह से। खेसारी लाल यादव के भी गाना आइल बा। कुछ लोग कहले कि खेसारी लाल यादव काहे ना नाम लेवल। खेसारी लाल यादव के भी हैंडसम हीरो गाना आइल बा, उनकर गाना भी ट्रेंड करता, लेकिन पवन सिंह से पीछे बढ़न खेसारी लाल यादव। काहे कि पवन सिंह के जौन गाना बानू भाई लाजवाब। और गाना में फीचरिंग कइले बड़ी क्वीन साली, अपन आधा एक्सप्रेशन से पूरा बिहार वासी के दीवाना बना दे बड़ी। काहे कि गाना में बहुत अच्छा काम करता रही। लगातार पावर स्टार पवन सिंह और क्वीन साली के जोड़ी देखे के मिलता हर एक गाना में। इनकर जोड़ी अच्छा भी लगा था, पब्लिक पसंद भी करता। गाना अगर नहीं सुने भाई तो फिर बता दें, म्यूजिक मोहल्ला से पवन सिंह के गाना सुनो और खूब शेयर करो। गाना भाई एक पीस गाना लगा था, हर एक पंच लाइन में दम बा। ये होखेला भोजपुरिया पावर के दम। काहे कि अगर रोज गाना निकलबा तो आदमी पब्लिक बोर हो जाए, लेकिन पवन सिंह के गाना के पब्लिक बेसब्री से इंतजार करते रहे। पवन सिंह डिमांड पर, पब्लिक के डिमांड पर गाना ला दिलन, गाना वायरल होखे लागल सोशल मीडिया पर।